केमिस्ट्री क्लास 9 बाप पहिरियों सबक करणो कीमियाई हिसाब केमिकल कैलकुलेशंस आया केमिस्ट्री जो उस्ताद नजुल चन्ना के सिंध ऑनलाइन स्कूल में भली कार असांजे अॼोके लेक्चर जो मौज़ू आहे मायो ऐं मोल जा हिसाब मास एंड मोल कैलकुलेशन। अॼोके टॉपिक में असां मास के मोल में तब्दील करणु सिखंदासीं ऐं जेकॾहिं असांखे मोल्स मिलियल आहिनि त असां उन्हनि जो मास कढणु सिखंदासीं। मोल तव्हांखे यादि हूंदो त असां पंहिंजे अॻे लेक्चर में सम्झो हुयोसीं द एटॉमिक मास मॉलिक्यूलर मास एंड फार्मूला मास ऑफ अ सब्सटेंस। कंहिं बि शइ जो फार्मूला मास मॉलिक्यूलर मास या एटमी मायो एक्सप्रेस्ड इन ग्राम्स इज नोन एज मोल। जेकॾहिं उनखे ग्रामनि में ज़ाहिर कजे त उनखे मोल चइबो आहे। अ मोल इज़ डिफाइंड एज द अमाउंट ऑफ सब्सटेंस। जॾहिं त मोल जी वस्फ़ हीअ आहे त कंहिं बि शइ जो एतिरो मिक़दार containing equal particles to the Avogadro's number 6.02 ज़रबिया 10 raised power 23। कंहिं बि शइ जो एतिरो मिक़दार जंहिंमें एवागेड्रो नंबर 6.02 ज़रबिया 10 raised power 23 बराबरि ज़रड़ा हुजनि त उनखे असां मोल चवंदा आहियूं। मिसाल जे तौर ते सोडियम, हाणे हिन जो एटॉमिक मास छा आहे, उहो इहा जेका पहिरीं ॻाल्हि कईसीं त कंहिं बि शइ जो एटॉमिक मास जेकॾहिं ग्रामनि में लिखूं त उनखे मोल चइबो। सोडियम जो एटॉमिक मास आहे 23 AMU, पर जेकॾहिं असां लिखूं 23 ग्राम्स त इहो थींदो सोडियम जो हिकु मोल। साॻे तरीक़े सां पोटेशियम जो एटॉमिक मास आहे 39, पर जेकॾहिं तव्हां लिखो था 39 ग्राम्स दैट्स इक्वल टू अ मोल ऑफ पोटेशियम। ऐं ईअं ई वरी मॉलिक्यूलर मास जी ॻाल्हि कयूं त पाणीअ जो हिकु कोवेलेंट कंपाउंड यानी मॉलिक्यूलर कंपाउंड जो मॉलिक्यूलर मास आहे 18 AMU, पर जेकॾहिं असां लिखूं था 18 ग्राम त इहो असां चऊं था पाणीअ जो हिकु मोल। ऐं ईअं वरी फार्मूला मास कंहिं बायोनिक कंपाउंड जो हिकिड़ो ज़रो फार्मूला यूनिट उनजो जेकॾहिं मायो था लिखो, मिसाल जे तौर ते सोडियम क्लोराइड जो आहे 58.5, जेकॾहिं तव्हां लिखो था 58.5 ग्राम त तव्हांजो मतिलबु आहे सोडियम क्लोराइड जो हिकिड़ो मोल। ऐं हिन में जीअं त हे 23 ग्राम सोडियम जा इहो हिकु मोल आहे त इन में ज़रड़ा हूंदा 6.02 ज़रबिया 10 raised power 23 पार्टिकल्स ऑफ सोडियम। पोटेशियम जा 39 ग्राम खयां अथव त माना यू आर कैरिंग 6.02 into 10 raised power 23 particles of that element, and if you are carrying 18 grams of water you are actually carrying 6.02 into 10 raised power 23 molecules of water। ऐं सोडियम क्लोराइड जो जेकॾहिं तव्हां वटि लूण जा 58 ग्राम आहिनि त यानी लॻभॻि 58.5 ग्राम नथा चऊं, हिन जे करे चऊं था लॻभॻि तव्हां वटि 6.02 ज़रबिया 10 raised power 23 फार्मूला यूनिट आहिनि कंहिंजा लूण जा। हाणे इहो त तव्हांखे ॻाल्हि सम्झ में अची वई हूंदी त यानी जेकॾहिं सोडियम जो ग्राम एटॉमिक मास 23 ग्राम आहे त यानी इहो 1 मोल ऑफ सोडियम आहे। 18 ग्राम पाणीअ जो इहो 1 मोल ऑफ वाटर आहे। सोडियम क्लोराइड जा 58.5 ग्राम इहो 1 मोल ऑफ सोडियम क्लोराइड आहे। पर जेकॾहिं तव्हां कोई चवे त सोडियम क्लोराइड जा 2 मोल ॾियो त तव्हां लेबोरेटरी में छा कंदव, उनखे 2 मोल यानी 58.5 खे 2 सां ज़रब कंदव। जेको जवाबु ईंदो त तव्हां हुनखे चवंदो ही 2 मोल आहिनि सोडियम क्लोराइड जा। ऐं पाणी जा तव्हां खां 3 मोल घुरे त 3 अरड़ो हिसाबु करे ऐं तव्हां हुनखे ओतिरो पाणी तोरे ॾींदव त ही ग्राम अथई जेके पाणीअ जा आहिनि 3 मोल, पर 2.5 मोल्स ऑफ सोडियम क्लोराइड। हाणे फ्रैक्शंस में जेकॾहिं ॻाल्हि अची थी वञे त पोइ हिते सादी ज़रब कमु कोन ईंदी। जेकॾहिं वरी को तव्हांखे चवे थो if anyone gives you 20 grams of water and asks how many moles are there in given mass, पाणीअ जा 20 ग्राम आहिनि, हाणे तव्हां ॿुधायो त हिन में पाणीअ जा केतिरा मोल आहिनि, या पाणीअ जो गिलास भरे आयो यानी 250 ग्राम 250 ग्राम हिकिड़ो माण्हू भरे आयो आहे, तव्हां खां पुछा करे थो तव्हां ॿुधाए सघो था त हिन में पाणी जा घणा मोल आहिनि। सादी ज़रब सां इहो जवाबु ॾियणु ॾाढो ॾुखियो थी वेंदो, ड्रिघो थी वेंदो। इन जे करे असांखे कैलकुलेशन सिखणियूं पवंदियूं। असांजी पहिरीं कैलकुलेशन आहे मास एंड मोल कैलकुलेशन्स। पहिरियों फार्मूलो असांखे मिलियल आहे नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू नॉन मास ऑफ सब्सटेंस डिवाइडेड बाय मोलर मास ऑफ सब्सटेंस। मिसाल जे तौर ते तव्हांखे जॾहिं पाणीअ जो असां मिसाल ॾिनोसीं न त हिकिड़ो माण्हू 250 ग्राम
गिलास आहे हिकिड़ो 250 ग्राम उन में पाणी पियल आहे, चए थो मोल ॿुधायो, त हाणे सवलो थी वियो। नंबर ऑफ मोल्स मालूम करण जे लाइ नॉन मास ऑफ सब्सटेंस मथां रखंदासीं, 250 रखंदासीं मथां, ऐं मोलर मास ऑफ वाटर जो हेठां रखंदासीं 18 ग्राम। 250 खे असां वंड कंदासीं 18 सां, त असांखे जवाबु मिली वेंदो त केतिरा मोल अथसि। जॾहिं बि मोल्स जी ॻाल्हि थिए त असां ही फार्मूलो इस्तेमालु कंदासीं। नंबर ऑफ मोल्स कैन बी फाउंड एज नॉन मास ऑफ सब्सटेंस डिवाइडेड बाय मोलर मास ऑफ दैट सब्सटेंस। ॿियो असां वटि आहे, जेकॾहिं तव्हांखे मोल ॾिना वञनि था, त भाई मूं वटि पाणीअ जा 3.5 मोल आहिनि, हाणे ॿुधायो त इन में मास घणो थींदो, त उन जे लाइ ही फार्मूलो इस्तेमालु थींदो, मास ऑफ सब्सटेंस गिवन इन ग्राम्स इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स इनटू मोलर मास। जेको मास ऑफ सब्सटेंस तव्हां खां पुछा करे थो, उहो तव्हां लही ॾींदोसि नंबर ऑफ मोल्स खे ज़र्ब कंदो मोलर मास सां। हाणे जेकॾहिं कंहिं माण्हूअ वटि 3.5 मोल आहिनि पाणीअ जा, त तव्हां 3.5 मोल लिखी ज़र्ब कंदो उनजे मोलर मास सां, यानी 18 ग्रामनि सां, 18 ज़रबिया 3.5, त तव्हांखे मास ऑफ सब्सटेंस मिली वेंदो। ही ॿ फार्मूला इस्तेमालु कंदे असां मास एंड मोल कैलकुलेशन्स करे सघूं था। मास खे मोल में तब्दील करे सघूं था, ऐं जेकॾहिं मोल थो ॿुधाए त उन मां असां उनखे मास ॿुधाए सघूं था। कीअं? अचो त हिकु ॿ मिसाल खणूं। किताब में एग्जाम्पल 1.5 ॾिनल आहे, कैलकुलेट द नंबर ऑफ मोल्स इन 40 ग्राम्स ऑफ सोडियम। चवंदा आहिनि त सवाल पाण में अधु जवाबु रखंदो आहे, इन जे करे सवाल खे पूरी सम्झण जी ज़रूरत आहे। हाणे ॾिसो हिन में छा थो चवे, कैलकुलेट द नंबर ऑफ मोल्स, मोल मालूम कयो, मोल तादाद मालूम कयो सोडियम जे 40 ग्रामनि में। हाणे हिते चवे ई इहो थो त मोल मालूम कयो, त असां कहिड़ो फार्मूलो इस्तेमालु कंदासीं जंहिंमें मोल पालायूं। पर उन खां पहिरियां असां हिन जी डेटा कढूं, वधीक क्लियर थी वेंदो त छा छा मिलियल आहे ऐं छा पुछियल आहे। नंबर ऑफ मोल्स क्वेश्चन मार्क, छो त उहो असांखां पुछा थो करे। नॉन मास ऑफ सब्सटेंस 40 ग्राम, सोडियम जा 40 ग्राम ॾिनल अथई, इहो नॉन मास ऑफ सब्सटेंस आहे। मोलर मास ऑफ सब्सटेंस, हिन सोडियम जो मोलर मास हिन जो आहे 23, उनखे ग्रामनि में लिखंदासीं त इहो थी वेंदो मोलर मास ऑफ सब्सटेंस। तंहिंजे करे हाणे असांखे छा ॻोल्हणो आहे, नंबर ऑफ मोल्स। सो ही वारो फार्मूलो लॻंदो, नंबर ऑफ मोल्स इज इक्वल्स टू नॉन मास ऑफ सब्सटेंस 40 ग्राम, ऐं ॿियो आहे असां वटि मोलर मास ऑफ सब्सटेंस, उनखे कंदासीं डिवाइड। ही फार्मूलो अप्लाई थींदो, ही वारो फार्मूलो हिते इस्तेमालु कोन थींदो, छो त हिन में मास ऑफ सब्सटेंस ॻोल्हण जी ॻाल्हि थो करे। हिते त मास असांखे ॾिनल आहे, तंहिंजे करे ही फार्मूलो इस्तेमालु कोन थींदो। हिन खे असां इस्तेमालु कंदासीं त असां जीअं मोल लही सघूं। नॉन मास ऑफ सब्सटेंस 40, मोलर मास ऑफ सब्सटेंस 23 ग्राम, 40 डिवाइडेड बाय 23 इज इक्वल टू 1.73 मोल्स ऑफ सोडियम। असीं इहो चऊं था त सोडियम जे 40 ग्रामनि में सोडियम जो 1.73 मोल्स हूंदा। एग्जाम्पल 1.6 आहे, व्हाट इज द मास ऑफ 4 मोल्स ऑफ कार्बन डाइऑक्साइड। कार्बन डाइऑक्साइड जे 4 मोल्स जो मायो छा थींदो। हाणे हिन जी असां पहिरियां डेटा था कढूं। मास ऑफ कार्बन डाइऑक्साइड क्वेश्चन मार्क, छो त असांखां पुछा थो करे त व्हाट इज द मास ऑफ 4 मोल्स ऑफ कार्बन डाइऑक्साइड, तंहिंजे करे ही असांखे मालूम करणो आहे। नंबर ऑफ मोल्स ऑफ कार्बन डाइऑक्साइड 4 मोल्स आर गिवन देयर, so 4 moles of carbon dioxide is written here. Molar mass of carbon dioxide 44 grams। कार्बन डाइऑक्साइड जो मालिक्यूलर मायो हूंदो आहे 44 AMU, ग्रामनि में लिखियोसीं त हिनखे सॾियूं था मोलर मास ऑफ कार्बन डाइऑक्साइड। हाणे असां वटि ॿ फार्मूला ॾिनल आहिनि, मोल ऐं मास जी कन्वर्जन लाइ। हिकिड़ो आहे मास ऑफ सब्सटेंस इज इक्वल टू नंबर ऑफ मोल्स इनटू मोलर मास, ॿियो आहे नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू नॉन मास ऑफ सब्सटेंस डिवाइडेड बाय मोलर मास ऑफ सब्सटेंस। हाणे डेटा असांखे ॿुधाईंदी आहे त तव्हां कहिड़ो फार्मूलो इस्तेमालु करे सघो था। सिर्फ़ु हीअ वारी शइ जेकॾहिं ज़हन में रखो त क्वेश्चन मार्क खां हेॾां कहिड़ी शइ लिखियल आहे, इहा शइ असुल में असांखे ॻोल्हणी हूंदी आहे। हाणे हिन में ॾिसो ॻोल्हणी कहिड़ी शइ आहे, मास ऑफ कार्बन डाइऑक्साइड क्वेश्चन मार्क। हिते ॾिसो त मास ऑफ सब्सटेंस, इहो ॻोल्हणो हिते असांखे मालूम था कयूं हिन फार्मूले जे ज़रिए। हिते आहे नंबर ऑफ मोल्स, तंहिंजे करे मास ऑफ सब्सटेंस मास ऑफ कार्बन डाइऑक्साइड, ही वारो फार्मूलो जेको आहे उहो असांखे कमु ईंदो। ही तॾहिं कमु ईंदो जॾहिं हिते नंबर ऑफ मोल्स मालूम करण जी ॻाल्हि थियल हुजे। हिते पाण ई थो पुछे व्हाट इज द मास ऑफ 4 मोल्स ऑफ कार्बन डाइऑक्साइड, 4 मोल त ॾिनल आहिनि, हिते पुछा थो करे।
तंहिंजे करे ही फार्मूलो इस्तेमालु थींदो। नंबर ऑफ मोल्स घणा आहिनि असां वटि? नंबर ऑफ मोल्स 4, हिते 4 रखंदासीं, ज़रब ॾींदासीं मोलर मास सां 44 जा, 4 ज़रब 44 बराबर 174 ग्राम। तंहिंजे करे असां चवंदासीं द मास ऑफ 4 मोल्स ऑफ कार्बन डाइऑक्साइड इज 176 ग्राम्स। हिकिड़ो ॿियो मिसाल ॾिनल आहे किताब में, a coin of silver Ag having 8.5 gram weight, calculate the number of moles of silver in coin। हाणे चांदीअ जो ज़रड़ो आहे असां वटि हिकिड़ो, उन जो वज़न आहे 8.5 ग्राम। चांदी जो टुकर आहे जंहिंजो वज़न आहे 8.5 ग्राम, सिक्को आहे चांदी जो। उन में असांखे छा ॻोल्हणो आहे? नंबर ऑफ मोल्स। सभ खां पहिरियां जीअं असां कयूं पिया ईअं ई, जेकॾहिं सॉल्यूशन में असां डेटा ॻोल्हियूं त नॉन मास ऑफ सब्सटेंस घणो आहे? 8.5 ग्राम, ही मायो ॾिनल आहे। उन खां बाद मोलर मास ऑफ सब्सटेंस, सिल्वर जो तव्हां उनजो जेॾीमहिल जो पीरियोडिक टेबल में ॾिसंदो त उनजो एटॉमिक मास आहे 107 AMU, पर उन खे असां ग्रामनि में लिखियोसीं त इहो थी वियो मोलर मास ऑफ सब्सटेंस। नंबर ऑफ मोल्स असांखां पुछे थो पाण, कैलकुलेट द नंबर ऑफ मोल्स ऑफ सिल्वर। हाणे असांखे मालूम थी वियो त जॾहिं पुछे ई नंबर ऑफ मोल्स थो त असांखे फार्मूलो बि लॻाइणो पवंदो नंबर ऑफ मोल्स वारो। नंबर ऑफ मोल्स इज इक्वल टू नॉन मास ऑफ सब्सटेंस। ही नॉन मास ऑफ सब्सटेंस आहे, 8.5 ग्राम रखंदासीं हिन जी जॻह ते। मोलर मास ऑफ सब्सटेंस 107 ग्राम, इहो रखंदासीं हेठां। 8.5 खे असां वंड कंदासीं 107 सां। 8.5 खे 107 सां वंड कयो त तव्हांखे जवाबु मिले थो 0.07 मोल्स। सो असांजो जवाबु आहे त in 8.5 grams of silver there are 0.07 moles of silver। 0.07 moles of silver are present in 8.5 grams of silver coin। अॼोको लेक्चर हिते ख़तमु थिए थो। वधीक वीडियोज़ लाइ ॾिसंदा रहो सिंध ऑनलाइन स्कूल।